हाँ, जाबे रे ददा। त ये बता, डोकरी हा पहली बार I love you तोला कब बोलिस हे या ते कब बोलेस ओला? कैसे? मैं नहीं समझे, कनिक अउ गोठिया। कैसे का? ये बता, डोकरी I love you पहली बार कब बोलिस तोला? I love you सुरुज में बोलिस एक दिन। हाँ। हाँ, एक दिन सुरुज में, हाँ। काय नवा नवा शादी करे रहेन। हाँ, हाँ। अब I love you का है का इंग्लिश में, वहू आठवीं पढ़े। अच्छा। एकर सेती वो समझ गे फट ले। ऐसे का? हाँ। मतलब पढ़े भौजी मन। पढ़े, पढ़े ना का। पढ़े। भौजी का नाम है? भौजी के लीला बाई नाम है। ऐसे तेकर से बहुत लीला रचथे। हाँ, लीला रचथे। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भैया। संगवारी मन ला चंद्र कुमार के जय जोहार, राम राम। तीजा पोरा तिहार के जम्मो संगी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। तो चलो आज जानकारी लेबो दाई दीदी मन से कि तीजा के का महत्व है और कुछ मजेदार प्रश्न। दोनों दाई मन ला भुला गए जी। या। संगवारी हो, हमन दू झन दाई करा भी बैठे हन, तो एक झन दाई है का का धरे, का का धरे दाई, देखा तो। करेला साग। ऐसे का संगवारी हो, अपन करेला साग के मजा लूहू। अरे गिलास भी रखे, लेकिन गिलास में कहीं नहीं है दाई। ए, खाली पानी नहीं पीबो। ऐसे का पानी ल पीबे? मैं कहत हूँ कहीं दूसर ला पीही का। यहाँ दे में माने ये कराथे भाई। ए देखा, चलो ले, चलो ले, चलो ले। चेकिंग करा, चेकिंग। ये हमन चेकिंग करत हन। तो दाई, हैं? ये बता कि डौका रोटी काला कथे? डौका रोटी काला कही? हाँ, काला कथे? अंगाकर ला कथे, अउ काला कथे? अंगाकर रोटी कथे? अउ मोट्ठा रोटी काला कथे? का? उही सर, खपरा रोटी। खपरा रोटी। हाँ। तो संगवारी मन ल बता देन कि अंगाकर रोटी, डौका रोटी कथे, अउ खपरा रोटी तको कथे। तो खपरा ल तको खाए करो आप मन ह, अउ रोटी ल तको खाए करो, ठीक है? हाँ। शादी होइस त कैसे लागिस? शादी होइस त बढ़िया लागिस हे। ऐसे का? हाँ। ये बता, तुम्हार घर के भौजी हा पहली बार तीजा गिस त तोला कैसे लागिस हे? वहू बने लागिस हे। ऐसे का? वहू बने लागिस हे। ये बता, घर के काम ला कोन करत रहिस हे? हैं? घर के काम ला मैं करत रहेंव। ऐसे का मतलब धोला मांजना ती करत रहे? हाँ। ऐसे का? त करे लगथे आजकल, जरूरी है। अउ जब भौजी तीजा गिस त मोबाइल में गोठियाथे त नहीं गोठियाथे? गोठियाथे न। ऐसे का दोनों कोई गोठिया, का का बात करे ला बता? वाह, निशान हो। ए भैया डरा के भगा गे। संगवारी हो, हमन हा एक झन बबा का बैठे हन, पूछथन पहले ओकर का नाम है। बबा, आपके का नाम है? मोर नाम इतवारी है। इतवारी, लेकिन आज तो सोमवार यार, गड़बड़ हो गए ना। ये बता, आप मन के शादी होइस त तोला कैसे लागिस हे? पहली शादी होइस त? शादी होइस त कैसे लागिस हे? हाँ, कैसे लागिस हे? मजा आइस हे? अब मजा आइस हे अउ ऐसे का? हाँ, हाँ, मजा आइस। अउ तुम्हार घर के डोकरी है, पहली बार तीजा गिस त तोला कैसे लागिस हे? उदासी लागिस हे। हाँ, बबा ला उदासी लागिस हे, तो उदासी लागिस हे, त बातचीत होतिस नहीं होतिस फोन के माध्यम से? आगू तो फोन नहीं रहा रे बाबू हो। ऐसे का, हाँ। मतलब चिट्ठी लिखत रहे ओला? हाँ, ओमे। हाँ? चिट्ठी विट्ठी कहीं नहीं लिखन भैया, चुप्पे रहे रहा घर। ऐसे चुप्पे रहा हो? हाँ। तो ये बता, जब तीजा गिस हे, त घर के काम ला कोन करत रहिस हे? घर के काम ला हमर दाई ददा मन ऐसे का, तो ते नहीं करत रहे? मैं नहीं करूँ, मैं कोढ़िया आदमी हूँ। अच्छा, ये कोढ़िया रहिस हे, अभी कैसे है तो? अभी तो ज्यादा कोढ़िया हूँ। अच्छा, जब पापा ज्यादा कोढ़िया हो गए। भैया, आप मन के का नाम है, बताओ तो। जगनू राम ठाकुर। अच्छा, मतलब भैया के नाम जगनू है, जाग गे। अब अंधियार के बेरा खत्म, अब जगनू जाग गे। तो चलो पूछथन अब सवाल। ये बता, शादी होइस त तोला कैसे लागिस? शादी होइस हे तो देख, एक दिन के मतलब शादी के रस्म रथे, हाँ। है नहीं? हाँ। उसके बाद तो सब का है, माया मोह में आवे ना, सब बर्बादी है। ऐसे का? शादी एक ही दिन के। हाँ। अउ ये बता, डोकरी तोला कतिक मया करथे? डोकरी का हे गा, मया नहीं करे, पैसा है तब मया करी, पैसा नहीं है तो कोई मया नहीं करे। अच्छा, पैसा ही खेल है सब में। पैसा है खेल है, अच्छा। पैसा दाई ददा, पैसा सब चीज है। मतलब पैसा ही सब कुछ है दुनिया में। दुनिया में। ऐसे का? ये पैसा के लड़ाई है नेता मन के। अच्छा, अउ ते कतिक मया करथस डोकरी ला? डोकरी ल मैं करथों मया। ऐसे का? तब दोनों कोई झगड़ा होथो नहीं? होथन, अउ मिल जाथन। ऐसे का? हाँ। तब दोनों कोई झगड़ा होथो त कोन रिसाथे? डोकरी रिसाथे, मैं नहीं रिसाओं। काय, मैं पुरुष हूँ। अच्छा, ते पुरुष है। हाँ, मैं खिलाड़ी आदमी हूँ। अच्छा, खिलाड़ी आदमी, जगलू एकरे सीधे ले आवे। त रिसाथे त कैसे मनाथस? अब कैसे मनाबे गा, चैन न होथे दोनों पति पत्नी में। ऐसे का? है ना? ओला मनाए लागथे। ऐसे? होथे वो सब घर परिवार के, ये है ना? तो मनाथन तहन मान जाथे। मान जाथे। तहन चल खेत बार। अइसे का? हाँ, अउ घर में रबे त नी बने ना भाई। अउ ये बता कि जब भौजी तीजा जाथे, त तोला कइसे लागथे? तीजा जाथे त घर सुन्ना सुन्ना लागथे। अइसे का? उंकर मन के बिना घर ह सुन्नाच रथे। हाँ, हाँ। तब ले एक दिन बिताथन। अइसे का? कढ़ाई फड़ाई मांज मुंजी के ना। अच्छा, मतलब बहुत मजा करथे जाए के बाद। जाए के बाद ना वा, तो कोई दोस्ती यार मन ला हमन सब बला लेथन। अइसे का? फुल पार्टी करथे। फुल पार्टी, कुकरी त मुर्गी। ओहो, त महूँ पार्टी करे बर। हाँ, त ले ना आबे त तुही मन ला खर्चा करे लागी। अच्छा, मैं खर्चा करूँ? चल, ठीक है, कोई बात नहीं। अइसे का? ये बता भैया कि ते भौजी ला कतिक मया करथस? हाय, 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 हाय। आई। पूछत हों एला कि भौजी ल कतिक मया करथस, आई कथे। अब पूछथन, ये बता भौजी ल कतिक मया करथस? बहुत। मतलब तभो ले? बहुत ज्यादा। एकदम ज्यादा। पूरा अइसे। अच्छा, भक्कम मया करथे। राइट, मतलब बहुत ज्यादा मया करथे भौजी संग। पत्थर के सनम ला छत्तीसगढ़ी में। महूँ जानों नहीं पत्थर के सनम ला छत्तीसगढ़ी में काला कथे ते। देख, भारी दिमाग हे दाई का। का नाम हे दाई तोर? बीरम बाई। बीरम बाई, पता नहीं कते कर जा गिर जाही ते कट निकाल देही। पत्थर के सनम ला छत्तीसगढ़ी में का कथे? अब नहीं जानों बेटा, मोर याद नहीं है। हाँ। मैं बतात हूँ, ढेलक डौका कथे। का कथे? ढेलक डौका कथे। का कथे? नहीं जान गा, का राय भाई बोल दो। ढेलक डौका कथे।